जगद्गुरु जेतालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। गुरुवर गणेश महाराज की जय। कैलासवासी बाबा नाईक की जय। माता पिता की जय। आज की आनंद की जय। आदि मायान आई दया, गुरुन दिनी सेवा भाया। कमी जास्त व्हायले। जगदंबान आई दया, गुरुन दिनी सेवा भाया। हे मूळ मायान आई दया, गुरुन दिनी सेवा भाया। मारी याडीन आई दया, गुरुन दिनी सेवा भाया। हाओ, ई समाज दया करेवाळो अंबादास महाराज को हमाल। हावनी। हमार सर के, हाव। हमाल महाराज को, ई समाज दया माया करेवाळो छे। हाव। पण ये समाजेम देव कोनी वेतो। हावनी। ये समाजेर माई धर्म कोनी वेतो। देव कोनी वेतो, धर्म कोनी वेतो। हावनी। कोनी का? ज्ञान ध्यान तो वेतोच कोनी। वेतोच कोनी। तेरवी तो कधी पतेन लाभीच कोनी। कळीच कोनी। तेरवी कळीच कोनी भिया। सेवा भाया जन्मेन नाव तो हमेन काळवटी तांडो देखे नाही लाभतोच कोनी। लाभतो कोनी। हाई स्टेज तो मळतीच कोनी। मळतीच कोनी। हाई उपकार येतो सेवा भाया। 17वे शतकेम आदन्यानी गोर। भजन कीर्तनेती लागतो तो डर। छेनी शिक्षण मूळ पाया, गोरून दिनी सेवा भाया। मूळ मायान आई दया, गोरून दिनी सेवा भाया। हाव, 17वे शतके वेंडो समाज वेतो। हावनी। ज्ञान कळो कोनी, ज्ञान कळो कोनी, वागेर कळो कोनी, रेर कळो कोनी। खायर कळो कोनी। जेर कती तांडा वस्ती छेनी। कती तांडे माय दिने कोनी। गामे मायर परवानगी छेनी। गागर बाटली लमान्या करन फोडना के। गप रे, सिस्टम सुंदूर छ, काई बोल मत तू। रेदनी काई करत। घोळ मत घाल भिया। असं आहे, बोलूक ना। का केरो छू? हाव। ई अतरा विकरो वाकरो समाज वेतो। ये समाजेन खायर कळो कोनी। हवा। ये समाजेन कती घौर बाटी मळी कोनी। हा। कोण मळी काय नाना टोपीवाळा? केना? उतर तार जागे बसरच बडा कधी। ए, सोपा छेनी। हा? सोपा खेळ छेनी आता। हा। डायरेक्टच। कोनी? हाव। मळीच कोनी। ए नाना। हा। तोन आवडा मंडप हमार आवडा, हमार नाही येतो जना तोन देखेन मळो काई? अरे बापरे। तोन माईकेम बोलेन मळो काई? कोनी? हाई उपकार येतो केरोच। हा। हा। बस ओ याडी बाप रे। ओ याडी बाप। हा, 12 साला जंगलेमा तप कीधो बाप। स्वर्गेरा देवा तुझे आपो आप। परसण वेगी मुळ माया, गोरून दिनी सेवा भाया। जगदंबान आई दया, गोरून दिनी सेवा भाया। हा, उ याडी, उ याडी। उ याडी। विश्वेर निर्मिती करेवाळी याडी। उ याडी। विश्वेन जन्मेन लायवाळी याडी। हावा। ये गोरमाटीर भगवानेला लागच म्हणजे ओम ताकद कतरी विय। हावनी। संत एवढी के तपेविण दैवत। हाव रे, हावा। तप करणू लागच के लागो। तप करणू लागच। गोरमाटीरो भगवान जन्मेन लाय सारू। हा। ब्रह्मांडेरो नायक जन्मेन लाय सारू। हावा। धर्मणी याडी 12 साल तपस्या। हावनी। अन भीमा नायक 12 साल तपस्या। 12 साल तपस्या। आज तेरवी केर छ, तेरवी? केर? तेरवी केर छ? बापेर। गोरमाटी तेरवी छ नी? हाव। काई काई खादे? कोण? तू काई खादो रे? निस्ता जिलस मत करू कर बोलतो जो। हा? नाना। हा। हमा जात लाडू खादे। हा। भाजी खादे। हा। घोरबाटी खादे। वा। चावळ खादे। हा। नूण खादे। वा, वा। व्यवस्थित शीर खादे। हा। तोन मळो काई लाडू खायन खरोज कर? मळो कोनी रे, मळो कोनी। हा, हा। पण वो याडी बाप वेते। हाव रे, हाव। मार्गशीर्ष मीना सोमवार दन साल 1739 सालेमा जलमेन आयो सेवा भाया। जगदंबान आई दया। हा, ओ भगवान। ओ भगवान। मार्गशीर्ष महिना। सोमवार दन। साल 1700 39 सेवा भाया जलमेन आयो। सेवा भाया जलमते बराबर। सेवा भाया जलमते बरोबर ई काळवटी तांडे रुंगळी वेन लगी। वेवगी। सेवा भाया जलमते बराबर। वांजडी बाईन पाना फुटगे। सेवा भाया जलमते बराबर। लंगडो गड चढेन लगो। सेवा भाया जलमते बराबर। मुको पोती वाचेन लगो। सेवा भाया जलमते बराबर। हावनी। लंगडो गड चढगो। गराशा बोलेन लगो न हाई माटी जलमते बराबर। हा। ये माटीरी चार भेसी मरगी। आवडा बदल छे। सेवा भाया जलमो। सेवा भाया जलम जना सुख रुंगळी वेन लग जावच। वेवगी। वांजडी बाईन पाना फुट जावच। फुटगो। लंगडो गड चढेन लग जावच। चढगो। अन तम हम जलमा जना हानु हानी का वच? का केरो छु? हाव, हाव। भगवाने मन आपणे बदल छे। छेनी। कोनी का? हाव। का केरो छु भिया? का? वो भगवान समाजे सारू जलमे नाय। आय, आय, आय। हम हमार घरे सारू जलमरे कोनी। हा, हा। जिम्मेदार छा जिम्मेदार। हाव। एक बाप पाच बेटा आणि चार बेटीरो जिम्मेदार वेतो। हावनी। बाप म्हणजे काय असतो? बाप, बाप कच केन भडा। केन कच? बाप म्हणजे छच काई? हावनी। कोनी का? हाव। उ बाप हाव। नऊ बालबच्चान पोसो भिया। हाव, हाव। दुष्काळेर दनेर माई वा। कतरा कष्ट न लागे भिया। हावनी। आजो बापेर प्रयत्नेन जोड छेनी। छेनी। आणि आजो बाप छोड देन जामेलो छे। हावनी। संत तो के, स्वामी तिन्ही जगाचा। हाव। आई बापा विना भिकारी। आई बापा विना भिकारी। हावनी। आज भिकारी वेगे नऊ भाई। हाव। कोनी का? हा, हा। कारण मनक्या, हा। हाई नरदेह पुन्हा मळेवाळो छेनी। छेनी। एकदा मळो छे, हा। ये सुंदर असो वगा। वगानी। पण कधी कधी देखू छु भिया। हावनी। अबाल हमार महाराज केरो तो, हा। अंबादासी महाराज को, हा। बाई वागेन कूच आय, हा। माटी वागेन कूच आय, कूच आय। हिसाबे हिसाबे खरंच वात, झोके झोके ती वाग जायची आय। हावनी। नसता कधी कधी देखू छु, हा। एक माटी, आजच हमार साहेब केरो, हा। राजू क लागो, हा। काने माईर बाळी जरा हेट नाकणो बेटा क लागो। हावनी। काने माईर? बाळी जरा हेट नाकणो। हेट नाकणो क लागो म्हणजे, हा। शोभजू कार्य करेंचे आय। करेंचे आय। कवडाई याडीले पर संगार चढा। हावनी। कतराई लाख रुपया ड्रेस पेर। हाव। कतराई हातेम अंगठी घाल। हावनी। कवडाई संगार ल। ल, ल। एक दन जीव जायवाळो छे। हावनी। एक दन जायवाळो छे। बापू चलेगो। चलेगो नी। जर नऊ बेटा, चार बेटी। हाव रे। आवडा भलो परिवार, अतरा भलो तांडो छोडन चलेगो। चलेगो रे भिया, चलेगो। हावनी। कारण भजन केरो छे। हा। कतराई कर रे सणगार सजना तोन। कर रे सणगार सजना तोन। हाव, कतराई कर सणगार। हाव। सजन तोन जाणो छे एक बार। हाव। एक दन मात्र निश्चित जायवाळो छी। तू जायवाळो छी। जायवाळो छी। हाव। पण तोन वागेर छ कू? कू वागेर? तोन वागेर छ कू? वागेर छ कू? हाव। संत के, सच काम क्या जगत में, हरि का नाम लिया और ना लिया। मत भजन सांभळ, काई बन छेनी। चले जाओ। भजन सांभळ मत, काई बन छेनी। चले जाओ घरे। साहेब, मत माळ घाल, काई बन छेनी। भलाई हमार मत सांभळो, पण अंबाजी महाराजेर तो सांभळो। गप रे, केरीच मत सांभळो, काई लेणो देणो छेनी, कुण को भजनेती उद्धार वच, वेनी। बिचारो तेलंगाणा ती आमेलो छे। पछे? वरच सांभळो। मत जाओ पौरान, काई बन छेनी। छेनी नी। सेवा भाया तमार वाटच देखरो कोनी। हा, हा। तू पौरान जायची नी याडी बापेन भूको रकाडेची, काई अर्थ छ? हायनु काई छेनी। तू गळेम माळ घालायची नी एकही लोकून सदेती बोलेनीस, काई अर्थ छ? हाव। हा? हा। तू खेतेन जायची। हाव। शेजारी भाईर धुरा तोन जमेनी। हा। ओन फवार नाकेची, काई अर्थ छ? एवडी वसो काई। गप रे, चार एवडी सारखोच, काई मत बोल। वाटे खराब छ केरो छु म। केवडी? गाडी रोडे पायन 1 घंटा लागच। हा? तो आईनु बोलेवाळो इस तो मन ड्रायव्हरेन के दो ओडी गाडी आंग लगा। काई मत, तू चमक मत भिया। हा। लाखा बंजारा यूट्यूब वाळो आपणोच छे, साहेब बी आपणोच छे। हावनी। अन मार भेन मन बाटी खराई जको बी आपणोच छे। साहेबेर भेन म्हणजे मार भेन छे निर्भडा। हावनी, हाव। हानु काई छेनी भिया। छेनी, छेनी। केर मारी, केर जोडी। हा, हा। ए केर मारी, केर जोडी। वा, वा। केरो बेटा, केर बोडी। ए बोल, बोल। ए राजू, सोबते माया आणि परिवार। कतरा को करेची सणगार। हाव। तमेन तरी काई गुरे 90 दन साजरो। हाव। कतरा काळ डायवाळ छ साहेब। हावनी। का केरो छु? का? केर माडी। केर जोडी। हा, केरो बेटा, केर बोडी। हावनी। यहाँ पर कोई किसका नहीं है। कोई केरी छेनी। आया वैसा जाना पड़ेगा। चलेगो हमार बापू। चलेगो। नऊ बेटा माईती कोई कोनी के। हा। एकांदी उबरन कोनी के। कोनी के। आजेर दन हमार बापेन आतच रकाडना का करन। केच कोनी। कोई कोनी के। हा। हा, हा। आले देवाजीच्या मना। तेथे कोणाचे चालेना। छोडगो रे, छोडगो। हावनी। आवडी भली इस्टेट छोडगो, आतरा बेट बेटा छोडगो। हाव, आवडा भलो काळवटी तांडो छोडगो। हा। हावनी। सोबतेम काय आयवाळो छेनी भिया। छेनी, छेनी। कतराक दन मारो मारो करेची। हाव। कतराक दन। कतराक दन। कतराक दन स्वतः दुसऱ्यार धुर्या कोरेची। हावनी। कतराक दन दुसऱ्यार घरेम लुडी घालेची। हावनी। कतराक दन दुसरे घर शेतान ताणी घर बाजू करेची। हावनी। संत तो के, सच काम किया जगत में, आचो कार्य कर। करनी। भाई ती मिठो दाख र, तांडेम ठीक ठाक र, आज बोलो निवडून आव जावच। भाईर वात मत काढेस। म्हणजे? ये काळवटी तांडेर भाईऊन जोड छे चाकच। कुकई? वात मत काढ। कुकई? आतेर भाई अतरा आचेच कच। हा, हा, हा। नानक्या भाई मोठे भाईन कच कच, भियो। हा, हा। ए भिया। वा। एवढी डुंगरे सामू बळद मत लेजो। हा। एवढीच लेजो, भलाई मार माल खा जायद, सोयाबीन खा जायद, हायब्रिड खा जायद, एवढीच चराला। हा? पण एवढी मत लेजो करन। माळे साम लेजो मत। एवढी झल लेजो। हा। चेक खराला मारो। हा। पण घरान मत कळे द करन कच कच। केन? मुख्यमंत्री। घर मुख्यमंत्री? तोन घरेरो मुख्यमंत्री कळेनी? हा? घर मुख्यमंत्री छे। घर मुख्यमंत्री छेनी रे। हा, माईकेम बोल। मुख्यमंत्री घर, पंतप्रधान घर, हा? आमदार घर, हा? खासदार घर, हा। सरपंच घर, चेक घरच। हा? घरान मत कळे द करन कच कच। केन? ये बेटी जेन। वो काई करच? वो काई करच? हा? अब तून म कुणसा? अरे ढेर भाई इच्छा भिया। तुनाळी केर पाई हुयो। जायद वही बात के रे नी, यूट्यूब चालू सांग। भला यूट्यूब रे, पण एक वात केरो छु। हा। हा, हा। का केरो छु? का? ढेर केरो मारो, मारो। ए ढेर केरो मारो, मारो, आता काई छेनी तारो। ए बोल, बोल। एक दन छोडेरो परिवार, सजना तोन जाणो। को करेगी सणगार। आओ, ढेर केरो मारो, मारो। आत काई छेनी तारो। हा, एक दन छोडेरो रे घरदार। सजन तोन जाणो छे एक बार। चलेगे, चलेगे, चलेगे। चलेगो नी बापू। चलेगे जेर किम्मत कर रे छा। हावा। बापू चलेगो जेर किम्मत छे। बापू चलेगो जेर तेरवी छे। अंबादास महाराज केरो तो सेवाभाया चलेगो जेर किम्मत छे। बापू चलेगो। चलेगो। तेरवी खरागो। खरागो। आज तेरवी हमेन कळी कोनी। हव। हम झुरझुरानच मरगे। कुण? हम। काई कारण? हमार दादा दादा है नु झुरझुरन मरगे। का? बाटी खाय सारू झुरझुरन। गप रे। नाना, तू गोतो काई? हा? एकांदी देख, देख, देख। इमार नाना। हा। तू एकांदी गामेम खायन गोतो काई? गोतो। गोतो? हव। जना वोन के मेलेस कोरी कोर। काई? आले लमानी। शाबास। आले लमानी। वाह। बसाव कुंड्यावर। हा? एवढी कोनी केवी भिया? एवढी कोनी के? हा? नाना, तोन केत कोनी। के, वा, खावो केरो? आंबेजोगाई खायन गे। हा। आंबेजोगाई खायन चले गे जना कोरी कोर के। काई? ये चेक टोपी वाला जामेलेस, मन चेक मालम। अरे बाप रे। ये चेक जामेलेस खायन। हा, हा। म्हणून के लागे। काय? एक आमच्या बाया पाहुण्याची पंगत होऊ द्या। के, के? एक आमच्या गाववाल्याची होऊ द्या। के रे भिया? एक आमच्या उरल्या सुरल्याची होऊ द्या, करन के। हाव रे। रातेर 12 वाजेस्तानी तमेन सोगन खान को, गोलडी बसारे कोनी। बसारे रे, बसारे। आता संपलं, तुम्ही निघून जा, करन। के रे भिया के। पण हाई कार्य केरो? हा। हाई कार्य छ केरो? गोरमाटीरो। पण आपण आंगड्या खाऊन बादे म्हणून खराव। हा? बदलो कना फेडेवाळ छो बाप दादाऊर? अरे बाप रे, तू भजनेन आयची की बदलो फेडेन आयची? एक वात केरो छु रे। हा। केन जारो छु। डबल एवढी फेरी व नव नी भिया। एकणा के देणो। हा। बदलो फेडो, बदलो। का केरो छु? हा। नाशिवंता दया तोन मळो एक बार। ए फेर आशा रे बाप छेनी तुम्हारा। मरताणी वेजाय तारो नाम सजना तोन। कतरा गो करेची सणगार। हा, मळेनी, आगे चलते है गोली। पीछे होत है आवाज। चलेगो बापू। चलेगो बापू। मळेनी, कतराई रुपया फेक दो। हावनी। कवडी इस्टेट मेल दो। मेल दो नी। दे मिला है एक बार, मळेनी पुन्हा। मळेनी, ये मळेनी। जिंदगीर सोनो करला। हाव। ये जीवनेम याडी बाप कळच। पण अंबाजी महाराज एक वात भारी आच केरो तो। कुणस? एक नंबर वात को बिचारो। कुणस? भारी आच वात को, पण महाराजेन बी मन केर छ महाराज। हा। हमारे एवढी हाटे हमच कराचा। म्हणजे? महाराष्ट्र माईरी हाटे आपणच कराचा आणि तार हाट कोण करच? का बाई मनक्या हाटेन मेलीस तू? मेलेनी। हा। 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 का केरो छु? का? हाई जीवन पुन्हा मळेनी। मळेनी, मळेनी। चलेगो जीवन। चलेगो जीवन। फोटो आईनी, ये जीवनेम भेन कळ। हाव। ये जीवनेम भाई कळ। ये जीवनेम नातो कळ। ये जीवनेम याडी बाप कळ। हावनी। गोरू छेळीन कळेनी। कळेनी। पण हम कळन चुकरे छा। कळन चुकरे छा। हा। हाव। हम कळताणी चुकरेचा, पण वो संत के चुकलियावर म फेरा पडे। हा, पण विजेर जेन फेरणो लागेवाळो छे। हाव नी। का केरो छु? का? संत एवढी पुराव दिने। दिने नी। भाई हो तो ऐसा। राम का भाई लक्ष्मण जैसा। भाई तो वो वेगे भिया। वेगे नी। आज वो भाईर गरज, रामायण मत वाचो, काई बन छेनी। मत वाचो। महाभारत मत वाचो, काई बन छेनी। छेनी नी। हवा। फक्त भाई भाई आचे रे जाव। राम लक्ष्मण कु रेगे भा। हाव। अत्रीच बात ध्यानेम रकाडलेर छे। भाई भाई आचे रे जाव। हवा। भलाई चार दन नंगाळ मत घालो। गप रे, घालच नाही। दन भाई नंगाळ घालते जाव। कुणस, कुणस? मंगळवार अन दितवार। हा। चार दन भलाई भाई नंगाळ मत घालो। हा। पण दी दन तरी देखते जाव, हा उषाबाई। बरोबर छ कोनी? नसता? चार दन मत घालो उंदून। हव। पण दी दन, दी दन। हा। घालो। का केरो छु? का? भाई तो वो र भिया। वो र भाई। कारण भजन केरो छ। हा वा। आचे वागो भाई भाई रे, एक याडी एक लोई रे भिया। वा वा। ए मीठे बोलो भाई भाई रे। पुन्हा झाला माझे रे। हा। ए बापून कतरा भाई? एकलोच वेतो। हाव। तुन म? दी भाई। दोई भाई छा। हाव। आज भाईच बेटे जे छे। एचेक भाई बेटे। एचेक भाई बेटे वेरे छे। एक भाई। पण आचे वागा भाई भाई रे। ये भाई चेक आचे छे। म्हणजे? ये भाई तो शिस्ते शिस्ते नंगाळ घालतच कच। अरे हव। एक नंबर नंगाळ। पण जन्मेन आमेले छा। आंबेजोगाईर हाट कना भरावच? मंगळवार हाट भरावच कस। हाव। नंगाळ हानू शिस्ते शिस्तेच भाई घालतच कस। तार नाही थोडी छ। काई? तू चार दन कवाड वगाड करन खायची न दी दन लगान खायची। गप रे, युट्यूब चालूच, काई बोलतो मत जो भिया। का केरो छु? का? वनवास फकत आयो रामेन। भाई सारू लक्ष्मण लागो रोयेन। ए छोरा, भूको रेगो लचू भाई रे, एक याडी एक लोई रे भिया। मीठे बोलो भाई भाई रे। पुन्हा झाला माझे रे। हा, रामायण मत वाचो रे, काई बन छेनी। छेनी रे, पण छेनी। एक दन लक्ष्मण रामेर पग दाब। हाव। लक्ष्मण रामेर पग दाब। रामेर सेवा कर। वा, वा, वा। पण एक दन सेवा करतू करतू लक्ष्मणेर दोयर लडा आंकी माईती आसरूर धार चालरी छ। हावनी। लक्ष्मण धारो धार रोरो छ। वा, वा, वा। अन रामेर नींद जागी। जागी। रामेर पगे पर आसू पडलो। हाव। अन रामेर नींद जागणो। अन राम लक्ष्मणेन विचारो, लक्ष्मण, लक्ष्मण, तू रामेर भाई। तू रामेर भाई। अन तार आंकीर माई आसू का, आज तारे संकट काई छ? वा, वा, वा। भिया। हाव। भिया। वा रे वा। मन कोई वातेर चिंता छेनी रे। छेनी रे। पण एक वातेर चिंता पडच कला। कुणस? कुणस? सवार तार वाया वे जाय। हावनी। घरेर माई भोजाई आव जाय। वा, वा। अन मन केन लग जाय, देवरिया। आजेती तो सेवा करेर गरज छेनी। म सेवा करेन आवगी छु। हाव। मन तार सेवा घड कोनी करन रोवणी आवच कलागो। ओ भाई, ओ भाई। वो सेवा सारू लढे। हाव। वो सेवा सारू रोये। हम धने सारू लढते। हम धने सारू लढते हिंडरेचा। हम तो धुरिया सारू लढते हिंडरेचा। एवढी जेता भाया तो को। काई को? एवढी जेता भाया। जेता भाया तो को। हा। एवढी संत तो पुराव दिने। दिने, दिने। सल्ला लेना बड़े भाई की। चाहे उसमें वैर हो। कवडाई वेर रेत केला पण सल्ला मोठे भाईर लई जाय। हाव। औरत होना पतिव्रता। चाहे वो बेनूर हो। भोजन दिया माता ने। चाहे उसमें जेर हो। जेर कन ये तीन वात छ कलागो, ओर कन सेवा भाया छ। तारो बजट कस काई छ? केर के? तारो। मारो ठीक छ भिया। पेल वात काई को तू? हाँ, सल्ला लेना बड़े भाई की। चाहे उसमें वेर हो, कवडाई वेर रे दे। हा, बरोबर तारो। पण सल्ला लेन जाय। तू लिदो काई मार सल्ला? कशन? हिंगोलीम फलाट लिदो, मन पूछो काई तू? हा, एकादा वेई जावे भिया। काई तू खोद खोदन वाते काढू करीची बडा। के देऊ लागत रे। हा? हा। का केरो छु? का? भाई तो वो रा। वो रा भाई। स्वर्गेन जेतालाल बेसगो जाना। कर्जा सतायो रे बामणा भाईना। मरे पर वेगो साई रे, एक याडी एक लोई रे भिया। मीठे बोलो भाई भाई रे, पुन्हा झाला माझे रे। हा, भाई वेगे। सेवा हापा बदू पुरा भाई र। हाव। जेता भाया भाई र। रनी। स्वर्गेती आन लक्षचंडी यज्ञेर कर्ज चुकाय। ओन भाई कच। ओन भाई, यो काय बोटे? कोनी, कोनी। 5 मिनिट रेगे। हा, ओन भाई कच भिया। हाव। ओन? भाई कच। भाई कच। हावनी। पण आज गरज छ। कोनी का? हाव। आज कधीतरी काळेर गरज छ। हाव नी। आज काळेर गरज छ। काळेर गरज छ। हा, हा। का केरो छु? का? तमाम बंजारा। हाव नी। कोनी का? तमाम बंजारा। अब हमारा अंबादास महाराज। हाव। तेलंगणारो रेंजर, महाराष्ट्र गोरमाटी सारू आतरी धडपड छ ओर बिचारे। हाव। म कूचू महाराज, तू हमेन आरक्षण मळेस आणि महाराष्ट्रेम डिग्र्या। डिग्र्या नी। अरे हावनी। हावनी। तेलंगणा माई। हाव। एसटी माई रेंताळीन। हाव। एसटीम छो। हाव। एसटीम छ तरी हमार सारू आवडी कळकळ छ। हावनी। म कूचू महाराष्ट्र गोरमाटी एक कोर कच मा साहेब। हाव। एक कोर कच, कोर म युट्यूब सांभळू छु। हाव। एक इंदोरकर महाराज कच। हाव। हे मराठ्याचं 96 कुळी रक्त आहे। हावनी, हे? हावनी। मराठ्याचं 96 कुळी रक्त आहे। म कूचू तमाम बंजाऱ्यामध्ये काय सगळं पाणीच भरलंय का मग? हाव। पण रीस कत छ? जाग बंजारा। जाग, जाग। जाग। हाव। तारे धर्मेन जाग। आणि सेवा भाया तो जना केम केम चलेगो छे। काय रे भिया? ए गोरमाटी, हाव। चौथा अवतार लेके आऊंगा। शाबास। घर घर जाके मनाऊंगा। थोडा एक 5 मिनिट। थांब नी बाबू। हा, काई बोलणं समजेनी। 1-3 मिनिट बाद कार्यक्रम कमी दे देस नी। हा। हा। सेवा भाया केगो छे। को। घर घर जाके मनाऊंगा। मनाऊंगा। माने तो मनाऊंगा। शाबास। न माने क लागो तो आवडा भुंगळ्या का सोटा लेके दबाऊंगा। वाह। ओती न माने क लागो। हा। तो गोरमाटी लाते हेट चक दूंगा। शाबास। ओती न माने क लागो। हे। तो गोरमाटी दबा दबा के मारूंगा, तो भी दिल्ली का बादशाह बनाऊंगा करन कोच। हा। पण तमेन बादशाह बणे सारू काई करणो लागिये? काई? जत वत मोर्चा वेरे वत जावं लागिये। तू गोतो काई? कोण? गोतो ऊ। काले संभाजीनगरेन। ए भिया। गोतो क निस्ता हिस्से सारूच फरतो इन रोज। लाखा बंजारा युट्यूब पर वाते जारी छ। हावनी। अरे, हाव। इसवी सन 2005 माई। हाव। साहेब, इसवी सन 2005। आते छे शिजावर शिकमेले छ। हावनी। 2005 माई। हाव। रामराव बापू जंतर मंतर रोड बंद किदो दिल्लीर माई। हावनी। जना? हाव। बापू सोबत 52 गोरमाटी वेते। हाव। आज तो काळवटीरो एक छोरा उभर गोतो, ये दी चार जिल्हा से झेंडा लेन उभर जाय। हावनी। आवडी ताकद ये समाजेर माई छ। हावनी। जनी तमाम बंजारा एक जाग वे जाय। हावनी। जन रोडे पर उतर जाय, जन भारत सरकार, हाव। देशेरो प्रधानमंत्री, हावनी। एकदम खळबळा जाय। हावनी। आता बंजारे सटकले यायला 18, काई? हैदराबाद गॅजेट, हाव। लागू करावं लागते। हावनी। कारण शेवटेर भजन छ मामा, तू मारकन उबर मत। हाव। हा, शेवटेर भजन बोलेवाळो छु। हाव। अन भेनेरो रक्षाबंधनेरो हमार प्रेम युट्यूब वाळेर मागणी छ। हाव। दुसर फेरी फक्त भेन भाईरो विषय गायवाळो छु। हाव। कारण भजन केरो छ। हावनी। उठ बंजारा, वेळा छेनी सोयेरी। जाग बंजारा, वेळा छेनी सोयेरी। उठ, उठ बंजारा, हा। उठ, जाग तारे धर्मेन जाग। हावनी। पण तू जागेवाळो छी कना? कना जागेवाळो? कोण रीस छी नामेर छी जायवाळ छ कना? कना रीस? अरे तारेम लोई सेवा भायारो छ। छनी। तारेम लोई नाईक साहेबेरो छ। हाव। तारेम लोई लाखा बंजारारो छ। छ, छ। तारेम लोई पृथ्वीराजेरो छ। हावनी। तारेम लोई। हल। ए भिया। हा, महाराणा प्रतापेरो छ। रे छ। अन अतरा लार छी। अतरा लार। जाग तारे धर्मे सारू जाग। जागनी। कमीत कमी धर्मे सारू जागेन चाय। जागेन चाय। अरे स्वतःर हिते सारू, स्वतःर घरे सारू, स्वतःर पनपंचे सारू। हाई वात जर हमेन मालम वे जाय। हा बरे। हाई वात जर हमेन लागू वे जाय। हा। तो हाई छोरा मोबाईल लेन रात रकोनी। रकोनी रे, रकोनी। कधी दिल्लीन नोकरी करू करिये। डायरेक्ट पुकार कर। बाळू भिया चंद्र आडे, ये हमार भाई सामती 51 रुपया। दशरथ भिया नामदेव आडे, ये आडे साहेब सामती 51 रुपया। सेन सेवा भाईर आशीर्वाद। सेन सेवा भाईर आशीर्वाद। का केरो छु? का? कतरा गोला रे जी आंग आंग चाल। भारी वेते दे मारे गोरूर हाल। हा। आजी कतरा को वेंडो कोरे लार रे जी चढ आब। पायरी ती पायरी रे। ए जाग बंजारा आब। छेनी सोयरी चढ आब पायरी ती पायरी रे। हा, कतराक दन लार रे जी। हाव। एक दन आंगांग चाल, चाल, चाल आंगांग। चाल। का केरो छु भिया? का? कधी कधी अभिमान वाटच, काई काई वातेरो भारी खेद वाटच। हावनी। इजे आबाल हमार अंबादास महाराज केरो तो, हाव। इजे जुनो वर्ग छ, जुनो वर्ग। हाव। ये जे टोपीवाळो वर्ग छ, टोपीवाळो वर्ग। हावनी। खायेन बाटीला बी कोनी रे। हाव। आजी हमारो बापू जो दुष्काळी काळेर माई चार बेटा, पाच बेटा आणि चार बेटीन पोसोविय। हाव। जन काई कामच काई करन पोसोविय। हावनी। 72र काळ आपल्यान तो कळेनी पडे, नाना उंदून मालम छ। हाव। 72र काळेर माई भाजी खादे कच भडा तम। हावनी। हावनी। आज तो हम बुंदी खारे कोनती। हा, हा। आवडा हमेन बदल छ तरी हम चाले परती जारे कोनती। हा, हा। आवडा घोळ वेरो छी। हावनी। काय केरो छू? का? जना ये हमार नानानेन कोरी कोरेर घर साल घाल मेले 25-25 साल। हाव। 50 रुपया जर साल ठरको तो 55 सुद्धा दिनो कोनी। कोनी दिनो। 51 रुपया सुद्धा दिनो कोनी, 49 दे दिनो मात्र। हाव। 51 दिनो कोनी। हाव। वो वातेर हिरस लागेन छे। हाव नी। वो वातेर हाई करेन छे भिया। हाव। काय केरो छू? का? पेन हमारे दादार भारी वेते हाल। कोरी कोरेर घर घालते ते साल। बाबा। भाजी कतरा गोवेंडो कोरे लार रे। जी चढो आबा पायरी ती पायरी रे। ए जाग बाजारा बवेला छेनी सोयरी, चढो आबा पायरी ती पायरी रे। हाव, आज वेळ छ वेळ। हाव। जाग, जाग, जाग बंजारा जाग। जाग नी। शाबाय तो कोस भाटा वटाईस बम कर नाक्यू। लकडी वटाईस तलवार कर नाक्यू। कोनी का हाव वेळ छ जागेर। हाव। पण आज जाग जायेर गरज छ भिया। हाव नी। काय केरो छू? का? अरे बाबा, हाव। ये विषय का मांडेर छ? हाव नी। ये आबाल हमारो अंबादास महाराज बोलो, हाव। जर थोडसोक मन हाई वाटो भिया। हाव नी। कोनी का? हाव। एक तेलंगणा डिस्ट्रिक्टेरो मनक्या, हाव नी। एक महाराष्ट्र गोरमाटी सारू जर समाजेबद्दल बोलच, हाव। तो हम महाराष्ट्र रेताणी हाव नी। समाजे सारू बोलेन छे। बोलेन छे। रातन समाजे सारू लढेन छे। हाव नी। विषय तो वेवाळोच, बापूर नामेरो नामदान छ। हाव। बापूरो सुद्धा विषय वेवाळो छ। हाव। बोलेवाळ 500 मंडळ वेगे छ। हाव नी। वेळ कमी छ। हाव। वेळ कमी छ। अन सुंग बकम करेर छ। हाव। वेळ थोडीशीक छ अन सुंग बकम छ। हाव। कारण वेळेरो बंधन छ। हाव। हा। कोनी का? हाव नी, कारण बापू छोडगो, हाव। अब पुन्हा मळेनी। मळेनी रे। चार, पाच बेटा, हाव। आणि चार बेटी। वनवासी वेगे। कारण भजन केरोच भिया। हा, हा। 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 कारण भजन केरोच। हा। उ याडी, हा। हा, धारोधार रोरी छ जेरी चार बेटी। हाव। जेरी? चार बेटी। चार बेटी। हाव। आज धारोधार रोरी छ मोबी। हा। ए वीरा। ए वीरा। तार घर हम आवा करन हमेन वाटेनी रे। हाव। फक्त हमार बापेर मुंडो देखे सारू आवचा। हाव नी। फक्त बापेर मुंडो देखे सारू आवचा। फक्त बापेर मुंडो देखे सारू आवचा। हाव नी। हाव, धारोधार भेन रोरी छ। हाव। अतरा बोलतो हो, मार कार्यक्रम मार पुरता आता समाप्त। जय गोर, जय सेवालाल, जय सेवालाल।